सभ्य मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। वक्फ संशोधन बिल अल्पसंख्यक मंत्री किरण रिजिजू लोकसभा में पेश कैलन। जेपीसी भी भेजल गेल एकर सिफारिश। राज्यसभा में विपक्षी सभे के अमर्यादित आचरण से दुखी होके सभापति उठ के आसन से चल गेलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बांग्लादेश के पीएम मोहम्मद यूनुस के देलन बधाई। देश देशांतर मगहिया दलान अपन 169वां ऑनलाइन कार्यक्रम में सावन के कजरी के आयोजन कैलक, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। रेपो रेट में कोई सुधार देश में न कैल गेल। वायनाड भूस्खलन में मरे वालन के संख्या 450 के पार पहुंच गेलक। झारखंड के एगो व्यवसायी के 1200 एकड़ जमीन सरकार कैलक जब्त। पश्चिम बंगाल के पूर्व मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य के निधन हो गए। वो 80 बच्छर के हलन। बांग्लादेश में नया सरकार लेलक शपथ, बाकी ओकर बादो हिंसा रुके के नाम न ले रहल है। लोग कर रहलन है रतजग्गा। जापान के दक्षिणी क्षेत्र में भूकंप के लगल तगड़ा झटका, सुनामी के दिल गेल है चेतावनी। बांग्लादेश में तख्ता पलट के बाद पाकिस्तान में इमरान के रिहाई के बाद उठ रहा है। केंद्रीय मंत्री जीताराम मांझी कहलका कि पटवा टोली में औद्योगिक क्लस्टर के कैल जाए निर्माण। गया जंक्शन पर जल्दिए लगावल जाए एक्सेस कंट्रोल गेट। आमस के झरी पंचायत के बिहारी बिघा गांव में अज्ञात बीमारी से 6 दिन में 7 आदमी के मौत हो गए। और अब कुछ खेल के समाचार। हॉकी में भारत स्पेन के 2-1 से हरा के जीतल कांस्य। ये भारत के लगतरिये दूसरा जीत है। 27 स्वर्ण, 35 रजत, 33 कांस्य के साथे चीन के पछाड़ के अमेरिका ओलंपिक में बनल नंबर 1। त भारत 4 कांस्य और 1 रजत के साथे 60 के नीचे है। पेरिस ओलंपिक में नीरज जीतलन सिल्वर मेडल। 11वीं राष्ट्रीय कबड्डी प्रतियोगिता आज से बोध गया में। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।